चलिए गौर करी हमारा साथी भोजपुरी के माध्यम से रउआ सभे के सामने हम व्यास चंचल मुकेश यादव एगो हनुमान जी के भजन परोस रहल बनी जेमे नाल तबला पर संगत करते रहे हमार सरोज भाई के छोट भाई रणधीर बाबू बेंजू पर साथ दे रहल बनी हमार माननीय सरोज साथी जी। हमारा आशा न पूर्ण विश्वास बा कि रउआ सभे के भजन निक लागी। जैसे सबका रउआ सभे प्यार दुलार आशीर्वाद दिले वैसे ही हमने ऊपर अपन आशीर्वाद प्यार दुलार बनाई। आई रउआ सभे के सामने एगो भजन परोस रहल बा। कि हे हनुमान जहाँ के कि बिनती हमार रघुबर से कहिया कि पिया बिनसिया के जिया हर रोज कतबा कि चरण में सादर प्रणाम कहिया। कि पिया बिनसिया के कि पिया बिनसिया के अरे बिसरवल नजर से कि ये हो हनुमान जाके कही रघुबर से। ये हो हनुमान जाके कही रघुबर से। हनुमान जाके कही रघुबर से। क्या बात है। सिया जी कहते रे ए हनुमान रावण ने आके कही के गइल बा मास दिवस महु कहा ना माना तो मैं मार विकार ही कृपाना। एक महीना के मोहलत दिले बारे यही से ही जाके संदेश जरूरी बा कहल। मिलल बाटे मौका मोहती बितावतानी दिन रात
रात गिन के। मिलल बाटे मौका मिलल बा मिलल बाटे मौका मोहती सतीन के कसहु बितावतानी दिन रात गिन के। रोकेली न बहली रोकेली न बहली रोकेली न बहली रोकेली न बहली अखियाँ झोर झोर से ये हो हनुमान नहीं हो रघुबर से। हो हनुमान जाके कही हो रघुबर से। सीता जी रो रो के संदेश है अपन हनुमान जी से सुनावत रही कहत रही के हनुमान प्रियवर से ही बात जाके जरूर कही हो। जैसे मैं तरपेली जल बिन मछारिया पिया बिन सिया के सुखली शरीरिया। जल बिन मछरिया पिया बिन सिया के सुखली शरीरिया। आखिरी सौगात है हनुमान